आज ने उमरकोट विंदा साल गुसार गर्मियुनि में नवाब पली साहब उन्हनि वटि वेंदो आहियां पोइ उमरकोट बि ॾिसी आयो ॿार जे वीचारे वेहण जी जाइ तॾड़ी थींदी पई आहे इहे सॼा नक्शा वीचारी जा उते बि गाऊं पैसे शाबत हुजे सत खे माई बि सत झलियो पर शाबत उमिरि खे बि हुजे जो अॼु कंहिंजे हाकमनि वांगुरु हुजे पंहिंजो का हाकमनि हा जो साईं जन पाण बि ॾाढा कम खे लॻा पिया तोखो मुख पाण त कंदा पर तोखो मुख अहिड़े कम खे लॻा पिया इहा पैसा पे खे मार अलाह सां छेड़ो आहे कॾहिं हुकुम न आहे ऐं सॼी करे सभई ख़लल पैदा थिए अलाह असांखे पाकिस्तान जी मदद करे हे गोड़ गबोड़ हुकूमत थी वञनि चल हिकु थी पाण में चल हुकूमत कनि अलाह खे सुवाल कयो ऐं तमामु गड़बड़ वॾी आहे सॼण साईं जी इन गड़बड़ खे अलाह पूॼंदो रम थींदो हलो मारी जो किसो बैतनि में बंदि कयो आहे तव्हांजी ख़िदमत में ॿुधायां थो सिंध में मुंतख़ब नवनि रातिनि ते मूंखे यादि आहे मुंहिंजी हालातूं आहिनि सर्क संघारिय जे सूंह जा हा भड़का छटन भर आग कढाई हुस्न जी वठी करे ॼाणीअ कर नाले भोग नौकरीअ में जे पलियो पालणीअ कर तंहिं हिकिड़े जी वहमत झले बिना खौफ ख़तर पंहिंजे मोह पालणीअ खे वञी पुछई ओट अंदर दादा संग ॾे मूंखे सिक सां तूं न कर नाहे न कर हिते पालणीअ चयसि त पंहिंजो तूं ध्यानु मुठा को धर बर खणी भॼगीर मोहम्मद कहीं बेरी चल भर हाणे पहुतूं पंथ बद पथर मिली रहना असांजे राज जेको तॾहिं भोग थी भॻो गाम भरे संदसि दिलि में साड़ जो पियो बीणो बठ भरे गलो पंहिंजी दिलि में पियो मारीअ कान भरे चुगलीअ वारो चित में हे भूतो ध्यानु भरे यर पातो पंथ करे अची उमिरि कोट में पर साईं ॾिठो उमिरि कोट में जो उमिरि वटि आयो हाल मारीअ जे हुस्न जो हिन सारो सुणायो सुणंदे ई सुध सूमरे जी फालम फरमायो तमिया मोट मलहीर ॾे कर साधरी सायो दर्शन छा जो तयार थियो हरी माही मिलायो जहिड़े जंग फसाद खां आ जाई आयो एतिरो चई उथनि ते चयो सालम सवायो वठी करे बि भोग खे कर सूमरो सिधायो उठनि नेठ अमीर खे वञी पट में पहुचायो पोइ लाॾाणो लायो अचे खानो मरे हिकु खूह ते पर साईं खूह हो जंहिं खूह ते हुई वसवन वेठाणी भराईंदी हुई भोगनि खां ॾिठ पालणीअ थियो पाणी उन ॾींहुं अवेल जो उथी निंड मूं निमाणी साहेड़ीअ खे साण करे खाई सारी सिधाणी फिरंदी आई खूह ते सां झटपट झांझाणी हिते भोग सुञाणी सूमरे सां कढी हिन कर कहाणी त साईं इहा अथई माही खण दर्शन तिरहाणी तॾहिं उमिरि खणी कई उठ ते सोगी सां ॼाणी बाक़ी सग ॼाणी मातम कंदी मोटी वई साईं पोइ अची पवार खे कयो आहे कंहिं उमिरि जीअं थे कई जोशमऊं ॾोथण सिर डमर तीअं टीहरा जूं तयारूं कयूं पूरियूं पर साण मदद सुभान जे जो मालिक हर मज़हर हाणे खोलियां खां तो ख़बर तुमिया मोड़ीअ राति खां उमिरि पहरीअ राति खे आयो वटि पवार त मातम छॾे मार ई तूं सरतियूं की न संभार हिदुराणी ते रहराज जी छा अथई पंहिंजे पार सरसे थी सुख सां ढेरे नीर नहार माला मारूं मिल्क अथई हू चूपा झंग विसार कारण मुल्क मलहीर जे मुखी पान न मार इहे माणा मार ही केरनि तुंहिंजा कार हाणे गॾिजी मूं सां घार सार न संघारनि खे हिते मारे खे मछां लॻी जंहिं जल्द जवाब असां ॾोठी न सजा तूं नाणेदार नवाब आला तुंहिंजे आब खां पर अदा अबानो आब हर चवंदी ताईं हक़ जो तोड़े पूरी करी त कबाब ॾींदे हिन ॾींहंनि जो हिकिड़े ॾींहुं हिसाब उमिरि अमानत हाणे हाणे रुख़सत छा किताब हाणे सकायल सवाब न थई पर आहे संग खे
पर साईं रंजम जा बि रात खे वरी उमर ईअं चयो त जो तोखे मार ही पेकनि ॾांहुं पियो तोखे आहे तंहिं करे ही ॾिघो पैद कयो वञण तुंहिंजो वेर ॾे वञण कान वियो रायो तुंहिंजे रूह जो चित चित रहियो हाणे कर क़बूल तूं कादर जीअं कयो अथई अणमयो सोन असां वटि सुख जो हिते मारी मुंहुं मोड़ी चयसि तूं वेसो की न विञाए आचन सोन असांखे तूं पंजनि खे नहीं पाए अॻिरो कीअं अहिड़ियूं करे हीअ रुलिया तुंहिंजी राय अथम नंग नंगीअ ते ही छो करी छा लाइ अहिड़ियूं अशराफ खे तूं ॿोलियूं की न ॿुधाए ढूंगनि सां देटा में अञा ऊचा माल अदाए मूं लाइ हुत मुंहिंजे ॾींहं तूं पवारियूं न पिटाए अदा लॻियल अलाह जे पेकनि वटि पुॼाए उहो सामजनी जी सूमड़ा कढी तोड़ रसाए हाणे सती की न सताए खणी मुंहिंजो मारे थी मार पर साईं उमर चयो अॼु राति जो हाणे वरी हिन टीह में थींदा करे करंदो होठ मां तुंहिंजे ॾिसण ख़ातिर ॾिण तोखे हूंदे ताम जे छोरी कार ॾिण हलंदे मुल्क मदीर ॾे हितां कोन छॾण हाणे नंढे हटा वेठी दुश्मन थियण रुॼूं रावा ॾिण ते सुखन हूंदे सारी साईं मारीअ खे मारे विधो हिन ॻाल्हियुनि गचियो उल्टे हिन इंसाफ़ जो लॻो मुत खे ॾाढो मचियो उतां ई उमिरि खे त ओॾो मुना अचियो इहे ज़ेवर पायां दर थीरे अदा सोन न पायां खच मोती हीरा सूमरा कूड़ा तुंहिंजा कचियो माधारी थी धनार जी सुसुण साण सरज हीअर ॼण हुते आहियां सम्झां थी सच पचियो त हूं त मिसांजी अच मालनि साण महीर में पर साईं चयो चोथीं राति खे वरी उमिरि हीअं इज़हार त मकर जो नालो मार ही छॾ थी तुर्त तयार खेत खथेरो छा घुरियां सूमरनि जो सरदार मां मालिक पंहिंजे मुल्क जो दाना दुनियादार करणु घुरिजे की न की असां सां इनकार तुंहिंजे हनी तेज़ जो वॾो हथ में वीचार वठी वञे तकरार मथां हितां मार बि बंदो मुंद बनायो भरंदो बेसदार दर्दन सां दबाए बसाया बसरा राणो बार सत सां सूमरा ते अलस्त हो इज़हार सेण मटाइण सोन ते आहे असांखे आर जोर न हल ज़ईफ़ सां तेज़ न कर तकरार अञा उमिरि पूरा अमीरी इतवार हाथ मुठी वरी हथ टके सो मां दया मुर्दार हाणे रखंदुमि रब जबार हथ में जंहिंजे आसरो पर साईं पंजीअ पुरथी सूमरो वरी ॾोथर ॾांहुं वियो फुर कंदे सूमरे मथां सुबुह थी हो राति समूरे रोग खां रोगी थी न रहियो ज़ालिम सख़्त ज़ईफ़ खे चिड़ी हीअं चयो त चवंदे 4 लॻे वयूं वरी अॼु 25 पंधु पियो मुंहिंजे हिन मज़कूर खे तूं कहिड़ो यकीन कयो हाणे अॼु ठहियो वरी 6 छॾ हुई थी न हिते वारी मुमड़ खे तो बसि मुंहिंजो ॿुध बयान हर को हिन जहान में हिकु मांझा जो मेहमान खाके हवाले खाक जे दींदो नाम निशान वो दिन किन तमन वास्ते उमर हो खेत न छॾबो खान दरख़त सब दराज है सया किरणन सो कुर्बान माले मटी नस्ती न की मिस्कीनानो मान मुझे कान महीर में हुते हिक जेलियूं हैरान देख ले दादर चवे समझी अंदर जौलान हाणे उमर जे इंसान आही ता उमार पर साईं छंग जो छा कयो वरी उमिरि जाम अमीर सभु सदाई पंहिंजा वॾा वीर वज़ीर के मुखी माण्हू शहर जा के मुस्लमान मशीर चिटो चयाई तन खे त तुर्क कयो तदबीर मूंसां हलो मिड़ई दान दाम कबीर सभिनी चयो साहबा असीं आहियूं हिम्मतगीर तरे उथियो उमिरि उर्द सां आयो बचा तीर त मुफ़्त मरी थी मार ही नीरे हारे नीर ॾुखियो कमु ॾाढो कंदी तुंहिंजी तकसीर मुंहिंजा तुंहिंजा मुल्क में हलंदा नेठ नज़ीर मां बि मुड़ मिस्कीन की हीअं न छॾींदुसि धीर ॾिठमि तुंहिंजे ॾेह ते रुॻा डोरा हाडम ॾीर हिक सां वटि हर शइ हाज़िर जो खोड़ा चई खीर ख़ुशि थी मुल्मो खान खाद छॾिया पाणियूं कीर न त मारू मछ महीर माराई तो साईं मारी हिते मारी ॾिसी वीर ॾे जो कई गुफ़्तार वो त छा माराई दे तन खे जन जो अल्लाह ख़ुदा धार
मारी ॾिसी मीर ॾे कई है पुकार त छा माराई बेतन खे जन जो अल्लाह ख़ुदि आधार साहस के बि तो सूम राहित धनारन धार उठे जा बारन खे हेॾवार धार इन मुदहत महीर में कन ककर कारूं धार इन मुदहत महीर में कन ककर कारूं धार ते उत्तर के ओलह के दक्षिण ओभर पार देखा सजदा बिच जा जो गाज करे गजगार जे बीह मां करे ते सरतियूं कन सिंगार तर करे छिड़कन में वेठो सुकाए दीवार झूलारन जे छंग में बकरन सां बकरार हाणे मुंहिंजो तंहिं कवाल मारे मन मस्तान क्यों उमरम के सागी संभारींदा हूंदा उमरम के सागी संभारींदा हूंदा निमाणीअ जूं राहूं निहारींदा हूंदा निमाणीअ जूं राहूं निहारींदा हूंदा उमरम के सागी संभारींदा हूंदा निमाणीअ जूं राहूं निहारींदा हूंदा निमाणीअ जूं राहूं निहारींदा हूंदा बेटन पास गॾिजी गुज़ारींदा हूंदा बेटन पास गॾिजी गुज़ारींदा हूंदा मथे साण पिया माल चारींदा हूंदा मथे साण पिया माल चारींदा हूंदा उमर मुख साॻी संभारींदा हूंदा निमाणीअ जूं राहूं निहारींदा हूंदा पर साईं वरी सतीअ जो राति उमर थो अचे उमर सजण साईं उमर मारीअ जो किसो मामूली न अथव वॾनि वॾनि शाइरनि सिंध में मारीअ खे इज़त सां ॻायो आहे शाह लतीफ़ फिट धणी बि इज़त सां मारीअ खे ॻायो आहे किताब लिखनि था त जॾहिं अकबर बादशाह जी हुकूमत हूंदी हुई ऐं सिंध खां बि ढल वठंदो हो मिर्ज़ा जानी बेग ठठे नगर में हुन जो एलची हूंदो हो अकबर बादशाह जो पोइ कॾहिं कॾहिं अकबर बादशाह खे सूर पवंदो हो त मिर्ज़ा जानी बेग खे ठठे नगर में घुराए उते कंहिंजे मिर्ज़ान सीन जे राग खां बालूरी उमर मारी जो चवंदोसि त मिर्ज़ा जानी बेग जेको सिंध में उमर मारी जो किसो थी गुज़रियो आहे उहो